नमस्ते प्रणाम। हम आप सबके राइटर दुर्गेश बेदर्दी और आज बहुत ही ब्रांड गाना लिखाइल बनी धासु एकदम धाकड़ आप सब कलाकार खातिर और रंगदारी वाला गाना अपने चैनल पर पहली बार इतना ब्रांड गाना रंगदारी वाला डाले जा रहा बनी। तो आप सब सुने में कैसे बा ई गाना जे भी कलाकार गावे चाहता गा सकता और रंगदारी हर रंगदारी सॉन्ग हमार प्ले लिस्ट में आप सब देख सकता हमारा चैनल के माध्यम से। तब मुखड़ा सुनावे जा रहा बनी आप सबके सुनी कैसे बा कि शुरुए से रंगदारी कर खानदान हो हमारा ये बतिया के रहेला गुमान हो शुरुए से रंगदारी कर खानदान हो हमारा ये बतिया के रहेला गुमान हो आ गोली सीनावा में कदम तहराया जे यार पार आ गोली सीनावा से कदम तहराया जे आर पार हमारे घरे तैयारी होला बाबू हथियार हमारे घरे तैयारी होला बाबू हथियार। तो ई सुनौनी मुखड़ा जे भी कलाकार गावे चाहता रंगदारी वाला गाना आप सब गा सकतनी एकदम धासु म्यूजिक बनवा के। अब आप सबके अंतरा सुनावे जा रहल बनी ठीक बा कि बड़े बड़े बाहुबली घूमे आगे पीछे आ तहरा के मारो बाजारी के बीचे। अरे बड़े बड़े बाहुबली घूमे आगे पीछे आ तहरा के मारो बाजारी के बीचे। तारा जैसन लोग सलामी ठोके हम के हजार आ तहरा जैसन लोग सलामी ठोके हम के हजार हमारे घरे तैयारी होला बाबू हथियार हमारे घरे तैयारी होला बाबू हथियार। और ई रहल अंतरा। तो अब लास्ट अंतरा खातिर आप सब जानते बनी हर वीडियो में हम बतावनी कि लास्ट अंतरा खातिर आप सब हमारा नंबर पर कॉल कर सकतनी और व्हाट्सएप के माध्यम से लास्ट वाला अंतरा हम लिख के आप सबके व्हाट्सएप पर भेज देम। जे भी कलाकारी गाना गावे चाहता जे रंगदारी गाना गावे चाहता वो गा सकता और हमारा नंबर बा 99-345-29-12 यानी स्क्रीन पर भी हम लगा दें अपन नंबर। ओकरा बाद से जे नया म्यूजिक बनवा चाहता ये गाना के जे म्यूजिक बनवा चाहता भाई एकदम ब्रांड म्यूजिक बनी धासु ताकि मार्केट में तहलका मचा देवे गाना। तो म्यूजिक बनवा खातिर चाहे गाना रिकॉर्डिंग करा खातिर आप सब संपर्क कर सकतनी हमारा से। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादूपुर बाजार गोपालगंज बिहार में हमारा स्टूडियो बा। और ओकरा बाद से हमारा नंबर फिर से नोट करें 99-34-52-99-12 ये हमारा नंबर है। आप सब हमारा से कांटेक्ट करें एक से एकाल ब्रांड गाना हम लिख के दें। और पर्सनली में भी जे कलाकार गाना लिखावे चाहता पर्सनली में कम बजट लेनी कम पैसा लेनी या बढ़िया गाना लिख के देनी। तो चलिए चैनल के सब्सक्राइब करी लाइक करी कमेंट करी और दबा के शेयर करी और दुर्गेश बेदर्दी को हमेशा आप सब प्यार आशीर्वाद बनौले रही। नमस्ते प्रणाम हर हर महादेव जय मां सरस्वती जी।